प्रणाम मित्रगण। हम भूमिजाजी पाठक स्वागत करत बाटी आप सबके अपने चैनल समृद्ध भोजपुरी में। अपने भोजपुरी के समृद्ध करे खातिर हम रोज आप लोगन करती एक ठो कथा कहानी या फिर कोनो भी अच्छा संस्करण लेके आवेनी जौन कि हम और भाषा से अनुवादित करके अपने भोजपुरी भाषा में आप लोगन के सुनावेनी। जैसे कि हमन के दादी कहानी सुनावत रहलीन, हमन के नानी कहानी सुनावत रहलीन, कौनो भी कहानी हमन के हमेशा अपने ही भाषा में सुनले हईं। हम तो हमेशा भोजपुरी में ही सुनले हईं अपने लोगन के कहानी। अब हमन के अलग अलग जगह ही रहेनी तो हमन के बातचीत में भी कोनो नयापन आ गईल है, लेकिन आपन जौन जड़ है वो कभी नहीं गईल, कभी ख़त्मे नहीं भइल। और आजकल सब भोजपुरी के एक अलग ही नज़रिया से देखत बाटे। तो हमार एक छोटी सी कोशिश बाटे कि अपने भोजपुरी के कम से कम जौन सच्ची प्रतिभा बाटे वो बचा के रखले के एक ठो छोटा सा कोशिश बा। तो वही में हम आज आप लोगन करती एक ठो कहानी लेके आयल बानी भक्त कान्हू पात्रा का। भगवान विट्ठल के बहुत बड़ी भक्त रहलीन कान्हू पात्रा। तो उनकर आप लोग कहानी सुनी और आनंद ली। मंगल वेढ़ा में एक ठो वेश्या रहलीन श्यामा बाई और उन्हीं के बेटी रहलीन भक्त कान्हू पात्रा। कान्हू पात्रा बहुत ही सुंदर, बहुत खूबसूरत, एकदम सौंदर्य के मलिका रहलीन कान्हू पात्रा। उनके चर्चा दूर दूर तक रहल, सब उनके करती बहुत आवे, लेकिन तो वो उतरल नहीं चाहत रहलीन वो धंधा में। वही सोचा कि हम मतलब कुछ भी करब अपन शरीर के एक तरह नहीं बेचब। बहुत इच्छा रहल उनकर कि हम जौन एक ठो इज्जत पूर्वक जीवन जैसे सामान्य नारी समाज में जिएलिन वही प्रकार से हम जी। ऐसा ही बहुत साल हो गए, लेकिन तो जौन श्यामा बाई रहलीन उनके मन में लालच रहल। उनकर बेटी इतनी अपूर्व सुंदरी रहलीन तो उनके मन में ई इच्छा तो होगा कि हम अपने बेटी के जौन बा ए धंधा में उतारी, लेकिन वो सीधे सीधे मना कर दिहलीन। जब वो मना कर दिहलीन तभी कहलीन ठीक बाटे तू मना कर देलू, लेकिन कोनो और बर तो चुना जैसे हम तुम्हार विवाह करी और ना ही तय धंधा में उतरा, हम ऐसा तुके रख नहीं पाए। कहलीन समय दो हम जरूर वर चुनब। इनके बहुत सुंदर सौंदर्य खूबसूरत वर का तलाश रहल जौन की मिल ही नहीं पावतल। बहुत साल बीती गई। एक बार भगवान विट्ठल नाथ का जौन कुछ भक्त लोग भजन कीर्तन करत करत इनके गली से नीचे गुजरत रहल। ई ऊपर कोठा अपने छत जौन कोठा रहल उनकर वो छाँ जौन ऊपर के छत रहल वही पे टहलत रहली। ऊपर से नीचे देखलिन सबके उ रमल है अपने विट्ठल भगवान के रंग में। ई दौड़ के नीचे अलिन सुने लगलिन भजन। इनके जब लोग देखला कि भजन सुनत यारिन तो बहुत ही सुंदर सुंदर अत्यंत प्रेम वाला भजन, भगवान ईश्वर के भक्ति वाला भजन उ जन भक्त लोग रहल इनके गा के सुनौलस। इनके मन पे बहुत गहरा प्रभाव पड़ल। उ लोग चल गए तभी फिर ही पंढरपुर गईलिन। कहलिन कि अम्मा हम पंढरपुर जाइब। तो कहलिन जाई अपन कुछ लोगन के लेके पंढरपुर गईलिन, वहाँ दर्शन कैलिन। जैसे भगवान पंढरीनाथ के देखलिन ये अपन शुद्ध बुद्ध खो भइलिन और इनके अंदर तुरंत वैराग्य आ गई। ईश्वर के ही अपन सब कुछ मान लियलिन आ वहीं नृत्य करे लगलिन भगवान के, मतलब प्रेम में विह्वल पागल हो गईलिन एकदम। वहाँ से अलिन तो बस दिन रात हुए विट्ठल भगवान पंढरीपुर नाथ का अपन भजन कीर्तन चालू रहे। इनके माता जी कुछ कहलिन नहीं, लेकिन इनके सौंदर्य के चर्चा बेदर के बादशाह सुन ले रहल। अब वो इनसे इनके अपने हरम में रखल चाहे, बहुत दिन से प्रयासरत रहल। तो अपने सिपाहिन के आदेश दियलस कि जा कान्हू पात्रा के ले आओ, और अगर वो अपने मन से न आवे तो उनके ज़बरदस्ती बंदी बना के ले आओ, लेकिन हमारे हरम में कान्हू पात्रा चाहिए। गइल न सेना गइल। श्यामा बाई अब का करें बेबस राजा बादशाह के आगे कहलिन, अपने बेटी के बुलौलिन। ई कहलिन ठीक हवे हम आइब, लेकिन हम ओकरे पहले भगवान पंढरीनाथ के दर्शन कइल चाहत हई। तब सिपाही और दो चार जने जे इनके साथे रहल तेकरे साथ वो गइलिन भगवान पंढरीनाथ के दर्शन कैलिन पंढरपुर में। और वहाँ अश्रु के धारा गिरे लगल, ईश्वर से प्रार्थना करे लगलिन कि हे प्रभु रक्षा करा, हमार रक्षा करा। अब हमारे बस में कुछ बा नहीं, हम नहीं चाहब तबो हमके ले जाए लोग, आ हम चाहले कर तो कोनो सवाल नहीं है। ये शरीर से या तो हमके मुक्ति दो, या तो अपने शरण में लो, या तो अब हम खुद के प्राण ले लेबा। ऐसे वो करत करत ईश्वर में एकाकार हो गईलिन।
ज्योति निकलल भगवान पंडरीनाथ के हृदय में समाहित हो गई। और जब इनकर अचेतन शरीर रहल वहीं सुषुप्ता अवस्था में गिर गई, सुषुप्ता अवस्था नहीं मृत अवस्था में गिर गई भगवान के चरण में। बहुत समय जब ई बाहर नहीं निकलिन तो लोग आइल अंदर कि कहाँ बाटी न भाई निकलबे नहीं कैलिन। तो यहाँ सब देखलस कि अरे ई त अचेतन अवस्था में नीचे भगवान चरण में गिरल बाटी, न कहीं कुछ नहीं बा। फिर इनके बहुत ही आदर सम्मान के साथ इनकर अंतिम क्रिया कल गई। इनके अस्थि के वहीं भगवान पंडरीनाथ के दक्षिण द्वार पर समाहित कर देवल गई और इनकर एक बहुत ही सुंदर मूर्ति बनावल गई। और आज भी जे जाला भगवान पंडरीनाथ के दर्शन करे ते कान्हू पात्रा के भी दर्शन करेला और वहाँ वो अपने छाया से वहाँ सबके पतित पावन कर दियाटिन। तो ईश्वर जैसे कान्हू पात्रा जी के मन का पीड़ा समझना और उनकर कल्याण करना, वही तरह सबकर कल्याण होखे। और यही के साथ हम आप लोगों से विदा लेते हैं। फिर हम अगले चरण में एक और सुंदर कहानी कथा के साथ उपस्थित हो। तब तक के लिए श्री शिवाय नमस्तुभ्यम।